स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम हे, अउ छोटे भाई बहिनी वाला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आज हरे हमर छत्तीसगढ़ के होली तिहार। त होली तिहार के मोर जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। मोरो तरफ से जम्मो संगवारी मन ला दिल से गाड़ा गाड़ा बधाई होली तिहार के। त संगवारी हो, मैं सुबह से तो सोचत रहूँ ब्लॉगिंग करहूँ करके, मैं नहा धो के भी आ गए हूँ, नहा धो भी डले हूँ ना, मस्त तैयार हो गए हूँ, अब ब्लॉगिंग करहूँ करके। त मम्मी बोलथे, "नहीं रीना, चल पूजा करबो, ओकर बाद में फिर ब्लॉगिंग करबे" करके। हाँ, धूप भी बहुत ज़्यादा हे। त मैं हाँ ब्लॉग करत रही, ब्लॉग करे बर ऊपर भी आ गए रहे, त मम्मी बोलथे, "चल पूजा करना हे।" पूजा करे बर गए हन, तहन मम्मी बोलथे, "नहीं नहीं, अब प्रसाद खा लेबो, ओकर बाद में फिर रंग खेलबो" बोली। त पूरा रंग खेले के बाद में आवत हे एंट्री करे बर। एंट्री करे बर आव मैं यहाँ, देखो ऐसी हालत में तो ए हा सबसे ज़्यादा बोथिस हे मोला, ए अउ मम्मी हा। हाँ ना, यहू देखो कैसे दिखत हे। बुरा ना मानो, होली हे। मैं मानहूँ, हाँ ना, मैं एंट्री करे रहते हो, हाँ ना। चलो कोई बात नहीं। तो चलो संगवारी हो। ऐसी एंट्री अच्छा लगत, कैसे संगवारी हो, कमेंट करके बताओ, ऐसने एंट्री अच्छा लगत ना? अउ आज इसने जोड़ी अच्छा दिखत हे कि नहीं रंग गुलाल में, तब ला बताओ, ठीक है। तो अभी मैं यहाँ कुछ भी रोटी पीठा अभी तो मैं बनाए नहीं हूँ, काबर कि डायरेक्ट हमारे यहाँ पूजा होथे आज के दिन, है ना जी? पूजा करे के बिना, मतलब सबसे पहले पूजा होथे भगवान के, कुल देवी के, हमन हा पहले हूम हूम देथे, मम्मी, मतलब मम्मी पापा हा, पूरा फैमिली मिलके। एकर बाद होली के मतलब रंग गुलाल भगवान ला सबसे पहली रंग देथन हमन हा, एकर बाद होली खेले के स्टार्ट करथन। हाँ। सबसे पहले भगवान से होली, एकर बाद हमन हा। अब ऐसे ही करना चाहिए। काकर काकर घर में ऐसी टाइप से मनाथो, ओहू ला बताओ। काबर कि हमर घर में हमन सबसे पहले भगवान ला गुलाल लगाथन, ओकर बाद में हमन एक दूसरे ला रंग, अब ऐसे ही लगाना भी चाहिए, काबर कि भगवान सबसे पहले, ओकर बाद हमन। तो चलो फिर आज के ब्लॉग ला हमन स्टार्ट करथन। हैप्पी होली, कैसे जी? हैप्पी होली। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, देखथन आज का का होथे, का स्पेशल होथे। ससुराल जाबे त नहीं जाबे आज? ससुराल जाथन नहीं जाथन, एकर तो पता नहीं है। ससुराल जा सकत हन, हो सके तो ससुराल के भी आप मन ला वीडियो देखे बर मिल सकत। तो अभी हमन यहाँ पे कुल देवी के नाम से अपन घर में हमन सबसे पहली हमन पूजा करत हन एक एक करके। ते देखो संगवारी हो, हमर मम्मी अउ पापा कैसे होली खेलत हे आज जुआर मस्त। ये अच्छा सा लगे पापा मम्मी में। पूरा, पूरा, पूरा रंग लगा, पूरा, पूरा, पूरा। ये हैप्पी होली। ये। अभी मम्मी होली खेले कर। ये पति देवी बुथा दादा रे। वाह। हैप्पी होली मम्मी। अरे मम्मी, पूरा गुलाबी गुलाबी है रे दादा रे। हाँ, तो रक्षा करे, कल्याण करे, मंगल कामना करे, खुश रहा। भगवान सदा रक्षा करे, कल्याण करे, मंगल कामना करे, खूब कामयाबी दे। और हैप्पी होली। हैप्पी होली बोल। हैप्पी होली पापा। हैप्पी होली। मम्मी और मेरी तो करना चाहिए लगा दी। Happy Holi mummy. Thank you बेटी। होली है। सदा सुहाग राधु ना पुत्र फलो। ऐसे करते हैं ना, होली है, ऐसे कर। होली है ये। हैप्पी होली मोटी। हैप्पी होली। लगाओ तो क्या? हैप्पी होली पन्नू। बाप रे। खुश रहो। सबो संगवारी मन ला हमर परिवार के तरफ से गाड़ा गाड़ा बधाई। हैप्पी होली संगवारी हो। तो संगवारी हो, मोटी ह तो चले गए किचन में, देखथन का बनावत है। ये देखो, मोटी ह लग गया अपन ड्यूटी में। बिल्कुल। का बनावत मोटी? आज सुबह के नाश्ता में मैं बनात हूँ भजिया। भजिया पकोड़ा। पकोड़ा। ये। ऐसे तो आज इतना सारा बन गए है और बाकी वो बनाते छे। हाँ, ऐसे तो आज के घर में सब, आज नहीं, मतलब कि 2-3 दिन पहले से ही कुछ ना कुछ सबके घर में बनथे और सबके यहाँ पकवान बने के चालू हो जाते हैं, एक से एक। हाँ, और सुबह के समय में पूड़ी उड़ी, बड़ा वड़ा, सोहारी वोहारी ऐसे बनथे, है नहीं? पर नमकीन नमकीन मन है वो 2-3 दिन पहली से ही बन जाथे। और हमारे यहाँ तो अभी बने नहीं है फिलहाल, तो हम शाम तक बन सकत है हमरो यहाँ। हाँ, मतलब हमर मम्मी बोलत हे अभी बनी, शाम के नहीं बनान बोलत हे। काबर कि ना, ये बोलत रहिस हे कि शाम के बनाओ मम्मी, सब झन मिलजुल के ऐसे करके, काबर कि अभी रंग गुलाल खेले बर जाहूँ करके, त मम्मी बोलत नहीं अभी बनाबो, मेहमान काबर कि शाम को मम्मी मन ह अउ बिजी हो जाही दुकान में, तेकरे कारण अभी बनाबो करके बोलत हे। फिर मम्मी समय दे नहीं पाही, त फिर अभी समय है त बना देथों करके बोलत हे। हाँ। कैसे? हाँ, तभी तो दोपहर में बनाबो बोलत हे नमकीन ला, तो अभी नाश्ता के लिए बस बनात हूँ भजिया ला, काबर कि अभी कोई कोई मेहमान मन आ जाथे ना, तो फिर देर लगथे। और मोर चेहरा भी अपन थोड़ा गुलाबी गुलाबी दिखत होही, है ना? तो आज के दिन गुलाबी नहीं दिखे तो का दिखे? कैसे रंग गुलाल लगना चाहिए, जैसे मोर लगाथे। हाँ। वो तो खेले नहीं, ऐसा लगाथे पूरा। तो बाद में खेलूँ ना जी, अभी खाना पीना बनाए के बाद में खेलबो अच्छा से। कैसे मम्मी? हाँ, मम्मी तो बिल्कुल हाँ, मम्मी से पूछथन आज का का बनाने वाला है। हाँ, मैं बता ना, मैं का का बनाबे? का का बनाबो? बिड़िया बनाबो, ठेठरी बनाबो, नमकीन बनाबो। और? गुलगुल भजिया। अरे वाह, अरे वाह, जबरदस्त। गुलगुल भजिया मोर पसंद है संगवारी, बहुत ज्यादा। आप मन ला भी पसंद है, बताओ कमेंट करके कौन कौन ला गुलगुल भजिया पसंद है। गुलगुला भजिया भी बोलते हैं, गुलगुला भजिया। हाँ। कैसे मम्मी? गुलगुल भजिया बनाबो ना संगवारी हो। ये देखो, हमर पापा के लिए नाश्ता निकल चुके हे। चलो तो फिर पापा ला दे के आथन। ये देखो, हमर पापा ह नाश्ता करे के लिए बैठ चुके हे होली। कैसे पापा? हाँ। ले तो पापा, टेस्ट करके बता कैसे लागत हे। अच्छा है। बने बने हे? हाँ। जबरदस्त। एकदम जबरदस्त। ऐसे भी पापा के पसंद के हरे भजिया। कैसे पापा? हाँ। पापा ले ए तरफ खान देथन, अउ महू ओती जाके अउ भजिया बनाना हे, ते मन ला बनाहूँ। अउ मम्मी ह ए तरफ अभी अपन काम धाम ला शुरू कर डले हे, मतलब कि नमकीन नमकीन बनाए के शुरू कर डले हे मम्मी ह। तो चलो फिर थोड़ा टाइम के बाद में फिर मिलहूँ आप मन से। तो मैं ह तो ओ तरफ अपन भजिया के तैयारी करत हूँ, मतलब बनावत हूँ भजिया मन ला। अउ मम्मी ह ना ए तरफ दोनों झन के काम ये जल्दी जल्दी हो जी, एक आध झन करत जाबो त इसे करके सोचिस हे, तो ओकरे काम मम्मी ह ये हरे मैदा जेमा मोवन दे डले हे, काबर कि मोवन दे से ही जो हमन खाथन ना नमकीन, वो क्रंची बनथे ना, और नहीं रहे कम हो जाथे तो फिर सॉफ्ट हो जाथे या फिर एकदम रोटी की तरह बन जाथे, वैसी बनथे। ओकर कारण मोवन देना जरूरी हे। और ये में हरे मैं का बोलथे ला संगवारी, बेसन, जो ह पापा के पसंद के बनत हे, और ओला बोलथे ठेठरी, हमर छत्तीसगढ़िया म बनाथे ओला। हाँ, तो एमा भी मोवन दे डले हे मम्मी ह, अउ एला गरम भी करके, अभी गरम तेल ला डालथे ना, ठंडा तेल बिल्कुल नहीं डाले, है ना, तो गरम तेल ला डालथे। तो एहा अभी गरम हे, तेकर कारण मम्मी ह एला ऐसे रख दे, ठंडा होही, ओकर बाद एला पानी म करके ना एला सानही। तो अभी आगे हे मोर पापा हा, तो मोर पापा अउ ओकर समधी जी हा देखो कैसे एक दूसरे के साथ म एमन हा फुल गुलाल खेलत हे, फुल मजा से, अउ एक दूसरे सन भेंट करिस, मतलब कि समधी भेंट। तो ये देखो संगवारी हो, ये हरे मोर पापा जो अभी आहे अपन समधी सन में होली खेलहूँ करके आहे वे। अउ आप मन बोलथो कि अपन पापा से नहीं मिलाओ करके, पर मिला डले हो वैसे मोर पापा से, पर एक बार अउ मिलाओ। आप मन जे संगवारी मन मतलब नया जुड़े रथो मोर साथ में, नवा सब्सक्राइबर रथो, मन नहीं जान पाओ, है ना। तो एक बार अउ मिलाओ मोर पापा से, यही हरे मोर पापा, मइके वाले पापा हरे। कैसे पापा? हाँ। कुछ कहिए पापा? हैं? होली तिहार के बधाई, बधाई। होली त्योहार के ढेर सारी सब शुभकामनाएं। हाँ। तभी पापा हा होली, मतलब रंग वंग लगा डले हे पापा में। ओकर बाद अभी ये देखो नाश्ता पानी भी हो गए पापा के। अभी मैं रंग लगाए बर बचे हूँ पापा में, नाश्ता पानी हो गए हे। ओकर बाद में अब मैं लगाहूँ पापा ला रंग। तो चलो फिर वीडियो में बने रहो आप मन ह। हैप्पी होली पापा। अच्छा बोलते थे पापा। ओ। एक एक के पहिने ससुर दमाद तो व्हाइट व्हाइट। हैप्पी होली मनाए थे। हैप्पी होली। हाँ। तो संगवारी हो, होली खेलत खेलत बहुत ज्यादा लगत हे हमन ला भूख। काफी के बज गए हे? 11। 11 बज गए हे, 1 घंटा हो गया हमन ला। 8:30 होली बजे खेलत नाश्ता, आज 11 बज गए हे। तो हमन हा खाने वाले हन एदे हमर मम्मी बना बनाए रहे, मम्मी, एला मम्मी बनाए। एला मम्मी बनाए गुलगुला भजिया, जो कि मोर फेवरेट हरे। और ये हरे सफेद भजिया, मोटी के चेपटी वाला भजिया। और चेपटी नहीं हो, लास्ट तक भरे हो ना, बाकी सब बने फूले हो ना। चेपटी भजिया मोटी बना है। हाँ, बेइज्जती करे थे मोर। हो ना। अरे हमर मम्मी हे डान नाश्ता करते छे। कैसे मम्मी? मजा आवत हे? एकदम। एकदम मजा आवत बोलत मम्मी हे। एक हाउस वाइफ ला फिर से कि होली के दिन किचन में घुसा के मजा आवत हे। तो चलो संगवारी हो, नाश्ता कर लेथन। तो चलो संगवारी हो, अपन ला बाहर के नजारा दिखाए बर जात हूँ मैं। हाँ, बाहर के नजारा कैसे तेला देखबो, छत से दिखाहूँ आप मन ला बाहर के नजारा कि हमर बिरगांव में कैसे मनाथे होली। ये देखो भैया मन होली खेलत हे फुल। कुछ देर पहले होली चलत रहिस हे, बहुत ज़्यादा बच्चा मन खेलत रहिस हे। हैप्पी होली, हैप्पी होली। देखे संगवारी हो, हमर मोहल्ला में कुछ असनेहा होली खेलत हे लड़का मन ह, पूरा माहौल बना दे हे। कपड़ा ला फाड़ फाड़ के होली खेलत हे हमर घर डहन लड़का मन ह। हर साल असने ही खेलथे ए डहन पूरा। चलो फिर चलथन नीचे। तो ये देखो संगवारी हो, मम्मी और ये मोटी हा रोटी पीठा बनाए के चालू कर डरे हे। तिहरिया रोटी जी, तिहरिया रोटी। हाँ, वही तिहरिया रोटी। तो मम्मी है तिहार के रोटी। अरे मम्मी बतावा। तो मम्मी है ए डहन नमकीन के लिए शायद आटा सानत हे, मतलब मैदा ला। और ए डहन मोटी के बनत हे ठेठरी। कैसे मोटी? मैं नवा नवा डिजाइन के बनात हूँ। तो बड़े बड़े बना ना रे, एकदम नान नान बनावत हस। बड़े? ता जोर लगा बनाबे तभे तो। हाँ, का जोरन जोरे हूँ। ता जोरन जोरे बर बनाबो का? तभे तो लगही कोस्टा घर के हरे करके। कैसे मम्मी? तब बाकी देवांगन घर के अलग पहचान रहना चाहिए रोटी पीठा। का ओमा लिखा रहिथे का वो देवांगन? कोस्टा में इसने खाथे कि सब खाथे रे अपन अपन घर में बढ़िया बढ़िया। सब क्या स्पेशल बनथे आज के दिन तो? एमा तो मैं तो नाम लिख के तको बना डरहूँ। हाँ। ये बोलत हे विक्की लिखा रही तसने वाला बनाहूँ ठेठरी करके। कैसे मोटी? हाँ। दिखा सकल तो। ये दे। ये। तो चलो संगवारी हो, मम्मी और मोटी ला बनावन देथन, और जो तिहरिया रोटी रहिथे तेन ला। तो बनाए के बाद में मिलही, एकर बाद सीधा तो तहूँ हेल्प करत हस का जी? मैं हेल्प नहीं करूँ, मैं सिर्फ खाए बस के काम करता हूँ। अच्छा, ते खाए बस के काम तब करबे? बनही, एकर बाद मोला बुला लेबे, कैसे लगे टेस्ट करे बर मैं आ जाऊँ। और तो ते मास्टर शेफ हरस। हाँ। हैं? कि हमन ला तो डिसाइड करबे कि कैसे बने हे। मैं जज हरूँ, जज। अच्छा। ते यहाँ जब ना बना डरबे ना, तो टेस्टिंग करके बताहूँ कि कैसे बने करके। नहीं। तो चलो संगवारी, एकर बाद में मोटी से मिलही अब, ठीक है, मैं जाता हूँ बाहर। एला अभी जाना है रंग गुलाल खेले बर, फिलहाल तो तेकरे खान जल्दीबाजी करत है, नहीं तो अपने थोड़ा सा हेल्प करूँ करके बोले रहिस हे रोटी पीठा बनाए में कैसे। और तो हमर ये देखो बिड़िया भी तैयार हे और नमकीन भी बन चुके हे। और ये हरे खस्ता, मोर पसंद के बनाए हे मम्मी ह, खस्ता खाऊँ करके बोले हे तो खस्ता भी तैयार हे। और ये रहे ठेठरी जो पापा के पसंद के हे। तो आज इतना कन बने हे हमर यहाँ। और गुलगुल भजिया और भजिया एला तो हमन सुबह के नाश्ता में कर डले है ना, तो पूरा चीज़ रेडी हो चुके हे। तो अब हमन सोचत हन कि आप मन के लिए थोड़ा से रील्स बना दिया जाए होली के करके, है ना। तो अभी मैं जाहूँ रील्स बनाए के लिए, पति देव तो चले गए हेवे स्टैंड स्टैंड ला अपन पकड़ के। तो चलो फिर महूँ जात हूँ, अब बनाबो होली के रील्स आप मन के लिए। तो आज के हमर वीडियो ला अतने धुरिया तक रखथन। अउ आपू मन है ना होली के तिहार ला कैसे मनाहो, ओहू ला कमेंट करके बताहू। अउ आज के होली वाले वीडियो ह अगर आप मन ला पसंद आ गे होही ना, पसंद आ गे होही तभे वीडियो ला लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो संगवारी हो तो बिल्कुल सब्सक्राइब करके ही जाहू और यूट्यूब की घंटी के बेल आइकन ला तको ऑल में सेट कर लू, ताकि जब मोर नवा वीडियो आए तेकर नोटिफिकेशन फटाक से आप मन के पास में पहुंच सके। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में जल्द ही। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।